अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इस्लाम आबाद टाइम जे प्रोग्राम में आवां तव्हांजो मिज़बान मुदस्सिर हुसैन। नाज़रीन, अॼु जे प्रोग्राम में टिनि अहम मौज़ुअनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। कश्मीर में इलेक्शन थी रहियो आहे, इलेक्शन आज़ाद कश्मीर जो कीअं थींदो ऐं इलेक्शन में कहिड़ा नताइज ईंदा उहो त यकीनी तौर ते कुझु देरि खां पोइ ख़बर पवंदी। इन मामले ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। लेकिन इलेक्शन कैंपेन जेकी हली आज़ाद कश्मीर में, उन में जेकी पार्टियुनि जे सरबराहनि पारां जेकी ज़ुबान इस्तेमालु कई वई त शायदि उहो मामिलो या उन स्पीचिस जो जेको मामिलो कश्मीर काज़ खे वॾे पैमाने ते नुक़सानु पहुचाए सघे पियो या न पियो पहुचाए सघे। अॼु जे महिमाननि सां इन मामले ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। इन सां गॾोगॾु अफ़गानिस्तान जो मुस्तक़बिल छा रहंदो, इहो अॼु जे प्रोग्राम जो मौज़ू आहे। ऐं टियों अहम तरीन जेको मौज़ू आहे उहो GDA जो PTI में शमूलियत वारा मामला। इन सां गॾोगॾु सिंध जी सियासत ऐं तहरीक इंसाफ़ जो जेको मुस्तक़बिल आहे सिंध में, इन मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। सभ खां पहिरीं आज़ाद कश्मीर जे इलेक्शन वारे सां मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। गुलाम मुर्तज़ा सीनियर सहाफ़ी आहिनि ऐं मुस्लिम मिरानी सीनियर सहाफ़ी, उहे असां सां गॾु मौजूदु आहिनि। इन सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो शुरू कंदासीं। गुलाम मुर्तज़ा सां ॻाल्हि ॿोल शुरू कंदासीं। बहुत बहुत शुक्रिया मुर्तज़ा भाई। मुर्तज़ा भाई, इलेक्शन कैंपेन जो चली आज़ाद कश्मीर में, हमने एक लैंग्वेज देखी पार्टी के सरबराहों की। आपको नहीं लगता है कि वो लैंग्वेज जो इस्तेमाल की गई वो कश्मीर काज को नुकसान पहुंचा सकती थी? क्योंकि गद्दारी के लेबल लगाए गए पार्टियों के एक दूसरे के ऊपर, और लग ऐसे रहा था कि कश्मीर के अवाम को मुतासर करने के लिए या खुश करने के लिए हमें मोदी के खिलाफ बोलना चाहिए था। यहाँ पे तो हम एक दूसरे के खिलाफ बोल रहे थे। बहुत शुक्रिया मुदस्सिर, और बहुत ही अच्छा पॉइंट आपने उठाया है। और पूरी जो इलेक्शन कैंपेन थी उसको हमने जो ऑब्ज़र्व किया, हमने ये देखा कि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हो, पाकिस्तान पीपल्स पार्टी हो या पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हो, तीनों जमातों ने वहाँ पे पाकिस्तान की पॉलिटिक्स की है। वहाँ पे जो इल्ज़ामात की पॉलिटिक्स पाकिस्तान में हो रही है, उसी तरह की पॉलिटिक्स कश्मीर के इंतखाबात में भी की है। और उनके जितने भी हमने जलसे सुने हैं या उनकी जो कैंपेन सुनी है या उसके साथ साथ जो राब्ते भी हैं उनके, वो भी इसी तरह से ही थे जैसा कि वो पाकिस्तान का इलेक्शन हो। आपके बड़े वैलिड क्वेश्चन है कि वहाँ पे हमें कश्मीर में बात करनी चाहिए थी लाइन ऑफ कंट्रोल पे होने वाली दहशत गर्दी की, हमें शिद्दत पसंदी की, हमें हिंदुत्व के नज़रिए की, जो मोदी सरकार कश्मीरियों के साथ जुल्म रवा रखे हुए है, उसके ऊपर हमें बात करनी चाहिए थी। हमारे तमाम सियासतदानों को कश्मीर के लोगों की ज़िंदगी बेहतर बनाने की बात करनी चाहिए थी। उन्हें उनके मसाइल के हवाले से, उनके मसाइल को हल करने के हवाले से पैकेज देना चाहिए था। लेकिन वहाँ पे भी ये जो पॉलिटिक्स थी वो पाकिस्तान के। अच्छा, माजी में कभी मुर्तज़ा साहब हुआ है, माजी में इस तरह के इलेक्शंस में हमने कभी देखा कि इतने बड़े पैमाने पर तनकीद हुई हो, और ख़ासतौर पे वफाकी हुकूमत पर? अच्छा, ये ट्रेंड जो है, ये अगर मैं ये कहूँ कि 2018 से ऑनवर्ड शुरू हुआ है बहुत ज़्यादा, तो बेजाना होगा। इससे पहले होते थे इंतखाबी जमातें, जो तीन सियासी जमातें, वो एक दूसरे के ऊपर बोलती रही हैं। अगर आप शुरू से आप ले जाएं तो आपको लियाकत अली ख़ान के मुतल्लिक़ भी बातें करते हुए लोग सुनेंगे, आपको मोहतरमा फ़ातिमा जिन्ना के हवाले से भी बातें करते हुए लोग सुनेंगे, आप उसके बाद अयूब ख़ान के हवाले से सुन लें, आप उसके बाद जो जुल्फ़िकार अली भुट्टो है उनको देख लें, जनरल ज़िया को देख लें, फिर उसके बाद जुनेजो साहब को देख लें, जितने भी बेनज़ीर भुट्टो है, फिर नवाज़ शरीफ हैं, तो ये तमाम जितनी भी सियासी जमातें हैं एक दूसरे के ऊपर, जिस तरह अभी खान गफ़ार ख़ान को उनको आपने सदी गांधी कहा है इनके लोगों ने, तो कभी भुट्टो को गद्दार कहा, कभी ये कहा गया कि फलां पार्टी जो है वो गद्दार है। इस तरह के इल्ज़ामात पाकिस्तान की सियासत में पहले दिन से मौजूद हैं, लेकिन ये इनमें शिद्दत एटलीस्ट जो एक आप ये कह लें कि ऐसी चीज़ें जिसको काबिल बर्दाश्त होती थी, वो ना पता लगता था कि ये पॉलिटिक्स हो रही है, लेकिन यहाँ तो पर्सनलाइज हो गई हैं बहुत सारी चीज़ें। और कश्मीर के इंतखाबात में आपको बड़ा तहम्मुल और बुर्दबारी का मुजाहरा करना चाहिए था, लेकिन हमने ये देखा है कि सारी पॉलिटिक्स मोदी को ज़िम्मेदार गर्दानने की बजाय उसके ऊपर तमाम जो फैक्ट्स हैं, बुरहान मुज़फ़्फ़र वानी की शहादत थी, उससे पहले कितनी शहादतें हुई हैं। आप ये देखें कि ये जो ईद है गुज़िश्ता दिनों, उस ईद पे नमाज नहीं पढ़ने दी गई। कोविड की सूरत हाल थी, पूरी दुनिया में कोविड नहीं था जब उनको लॉकडाउन में रखा गया। शायद उन लोगों की बद्दुआएं जो हैं वो दुनिया को लगी हैं कि पूरी दुनिया अपने कमरों में बस बंद होकर। अच्छा मुर्तज़ा साहब, ये भी बताइएगा कि माजी की थोड़ी सी तारीख की तरफ नज़र डालें। कभी माजी में ऐसा हुआ है कि वफाक में जिस पार्टी की हुकूमत हो
اور آزاد کشمیر میں اس سے مختلف حکومت آئے، کیونکہ پولنگ کا عمل تو مکمل ہو گیا، اب نتائج آئیں گے، ظاہری بات ہے پہاڑی علاقہ ہے، دور دراز ہے، تو نتائج آنے میں کافی ٹائم لگے گا. آپ کی کیا پروڈکشن ہے کہ تینوں سیاسی پارٹیوں کو میں سے ٹرینڈ کیا جائے گا آج؟ دیکھیں مجھے 10 سیٹیں جو ہیں وہ فیصلہ کرتی ہیں، اور 10 سیٹیں ہیں وہ پاکستان میں ہیں. وہ آزاد کشمیر کے انتخابات کے حوالے سے سیالکوٹ میں ہے، گوجرانوالا میں ہے، لاہور میں ہے، راولپنڈی میں ہے، کراچی میں ہے. مہاجر ووٹ جی مہاجر ووٹ جو ہے وہ بڑے تھوڑے سے ووٹ ہوتے ہیں، چند ہزاروں میں، اور سوائے سیالکوٹ والی سیٹ کے وہاں زیادہ ہوتے ہیں. تو باقی آپ جانتے ہیں کہ یہاں پہ یہ 10 سیٹیں جس نے بھی حاصل کرنی ہے تو پلڑا اسی کا بھاری ہوگا. تو یہ فیکٹ کہ اور 10 کا اثر رسوخ تحریک انصاف کا ہے. ہاں جی، ان کا اثر رسوخ زیادہ ہے. 1-2 سیٹیں شاید سیالکوٹ سے یا گوجرانوالا سے پاکستان مسلم لیگ نواز جو ہے وہ حاصل کر لے، لیکن باقی سیٹیں آپ کو جو بھی حکمران جماعت ہوتی ہے وہی حاصل کرتی. اچھا، اس میں کشمیر کے الیکشنز کو اسٹریٹجک الیکشنز اگر آپ کہیں، تصویراتی الیکشنز کہیں تو زیادہ بہتر ہوگا کہ وہاں پہ سیکوینس چاہیے ہوتا ہے. ایسی گورنمنٹ چاہیے ہوتی ہے جو سینٹرل گورنمنٹ کے ساتھ مل کے، اس کی پالیسی کے ساتھ مل کے آگے چلتی رہے اسٹریٹجکلی، کیونکہ کشمیر ایک ایسی جگہ پہ فائر آپ کہہ لیں لائن پہ واقع ہے. تو اس طرح، اور پھر اس کا مسئلہ آپ جانتے ہیں کہ 7-7.5 دہائیوں سے حل طلب ہے. تو یہ اس وجہ سے وہاں پہ یہ نہیں ہے کہ گورنمنٹ انفلوئنس کرتی ہے اور وہاں پہ اسی طرح کی گورنمنٹ بن جاتی ہے. وہاں پہ چند برادریاں ہیں. آپ وہاں پہ جا کے آج کے انتخابات میں بھی جو ہوا اس کو بھی آپ سامنے رکھیں اور دیکھیں. یہ برادریوں کا ووٹ ہے. یہ 10-20 برادریاں ہیں. ان کو جو بھی بڑی جماعت ہوتی ہے سینٹر میں، پاکستان میں گورنمنٹ میں ہوتی ہے اسلام آباد میں، وہ ان تمام برادری کے بڑوں کے ساتھ رابطہ کرتی ہے. پھر وہی ان کے جو بڑے ہیں وہ اپنی اپنی برادری کو پیغام دیتے ہیں، اور ان کی برادری کے سسٹم کے اوپر جا کے وہ ووٹ ان کو کاسٹ ہوتا ہے. اور اسی طرح سے انتخابات کے نتائج جو ہیں وہ اس طرح سے نکلتے ہیں کہ شاید پھر یہ ہم لوگ بات کرتے ہیں کہ جی جو اسلام آباد میں گورنمنٹ ہوگی وہی گورنمنٹ وہاں بنتی ہے. ایک تو 10 سیٹیں یہاں کی ہوتی ہیں، ان کا بڑا رول ہے. پھر اس کے ساتھ مہاجر سیٹیں جو ہوتی ہیں. پھر اس کے بعد وہاں کی جو صورتحال ہے اس میں برادری سسٹم بہت زیادہ وہاں پہ سٹرونگ ہے. اور جس برادری کے بندے نے وعدہ کر لینا ہے، اگر وہ تحریک انصاف سے کر لے گا تو وہ تحریک انصاف کو ووٹ دے گا. اور وہاں ان کو یہ ضرورت ہوتی ہے کہ یار ڈیولپمنٹ ہو، ہمارے کام ہوں، کہیں ایسا نہ ہو. ڈپریس ایریاز میں آپ کو پتہ ہے یہاں پہ بھی ہمارے جنرل الیکشنز میں بھی اگر آپ دیکھیں پرائرٹی دیتے ہیں جو گورنمنٹ فیڈرل میں ہو اس کی. مسلم ایرانی صاحب سے ہم تھوڑی سی بات کریں گے. مسلم صاحب، الیکشن کے حوالے سے نتائج ایندہ یقینی طور ان کا واضح صورتحال ہندی، پر الیکشن کا پہلے جی صورتحال رہی سیاسی پارٹیوں کی لینگویج اصل بھی ڈٹھی جی، مریم صاحبہ کی تقریر ڈٹھی جی، بلاول جی ڈٹھی، ایون وزیر اعظم عمران خان کی تقریر ڈٹھی جی. تو انہیں میں بھی انہیں اپوزیشن کے نشانوں بنایا. ان ساری صورتحال میں اگر نتائج تحریک انصاف کے حق میں نہ آیا، جو امکان نہ ہیں، شاید حق میں اچن جا گھنا امکان ہیں، پر اگر جو نہ آیا تو ان جو سیدھو ساؤں ذمہ دار تاں کنکھے سمجھدو؟ مدثر کشمیر آزاد کشمیر الیکشن جی تاں گال کئی تاں ڈٹھو ونے تے جے سیاسی پارٹن جی میڈیا سیل ہے انہن جی جی لینگویج ہے سب استعمال کندا پیا. تاں الیکشن میں کا بھی سیاسی پارٹی پانچو منشور کھڑی نہ وئی ہے سوائے 2 پوائنٹن جے بلاول بھٹو زرداری جی. تو بابا پینشن میں اضافو کندم، سرکاری ملازمن جی پگارن میں اضافو تھیندو. باقی کہیں بھی سیاسی پارٹی پاکستان تحریک انصاف جے، پاکستان مسلم لیگ نواز جے، پاکستان پیپلز پارٹی جے پانچے منشور اعلان نہ کیو ہے. تو بابا اساں کھٹن کھاں پو آزاد کشمیر میں جا جو کشمیری صورتحال ہے، کشمیری جدوجہد ہے، ان لا شا کنداسے پلان کیڑو ہے. وہ تو عمران خان ڈنو نا تو کشمیر جی رائے کشمیری عوام جو چاہیں دی وہ کنداسے. کشمیر اگر چاہے تھی آزاد رہن تو آزاد، یہ وڈو بیان نکڑو آयो وزیر اعظم جو یہ ڈیندا رہا ہیں. تو یون جی اقوام متحدہ جی قرارداد تا ان جے تحت بنی کشمیر ہن طرف ہوجے یا ہندوستان طرف بنی لایا ہے تو اوے پانچی حق خود ارادیت استعمال سمجھو تو واجپئی جڏهं تے 2001 میں آयो تو یہ فارمولو مشرف دور میں امپلیمنٹ تھیण وارو ہو. ان فارمولے تے اختلاف رہو پاکستان جو بھی. ان فارمولے جو پیش کرن عمران خان اسٹریٹجک ऐं जेको फॉरेन पॉलिसी उन जे ख़िलाफ़ न आहे. इहो उन टाइम बि इहो हुयो त जेको हेॾे हिसो आहे तव्हां मुशरफ जा इंटरव्यू ॿुधो
जा उन हवाले सां जेके वाजपेयी टाक्स रहियूं समिट रहियूं हिते आया होॾे वियासीं त उन में इहो थी वियो चकर त जेको जंहिं वटि हिसो आहे उन वटि ई रहंदो ऐं उन्हनि जी पोइ मर्ज़ी आहे जंहिं ते अॻिते कमकार हली न सघियो। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो जेको बयानु आहे सियासी आहे। अच्छा, हाणे तव्हां ॾिसो त इहो बि आहे त हिन इलेक्शन खां पोइ हुनखे सूबे जो दर्जो ॾिनो वेंदो आज़ाद कश्मीर जो, जिते सियासी पार्टियुनि खे GSQ में ॻाल्हि ॿोल बि थी। पर इन ते तनक़ीद कई न बिलावल, तनक़ीद कई न त इमरान ख़ान इन कीअं कीअं थो करे सघे। हिन जी तकरीर थी, पर असल मसइलो आहे स्टेटस जो। अच्छा, हिननि में इहा आहे त हिननि जो असांजी जेकी अस्करी कुवत आहे उन्हनि जो वॾो इहो हुयो त तव्हां कश्मीर जेको आज़ादु कश्मीर आहे इन खे सूबे जो दर्जो ॾिनो वञे ऐं इन हवाले सां सियासी पार्टियुनि सां मुलाक़ातूं बि थियूं। उन में इहो तय थियो त बाबा इलेक्शन खटण खां पोइ असां डिसाइड कंदासीं। उन में सभु सियासी पार्टियूं हुयूं जंहिंमें GSQ में मुलाक़ातूं थियूं त बाबा असां पोइ डिसाइड कंदासीं। त सभ खां वॾो मसइलो इहो थियण वारो त सूबे जो कीअं इन खे दर्जो ॾिनो वेंदो ऐं पोइ कश्मीर गिलगित बल्तिस्तान ते कहिड़ा असरात थींदा। जीअं मौलाना फज़लुर रहमान चयो त अगरि तव्हां ईअं त न आहे त सॼो काज़ कश्मीर काज़ ई मुतासिर थींदो न। अगरि सूबे खे दर्जो ॾेई छॾियऊं त इहो जॾहिं ज़रदारी दौर में गिलगित खे दर्जो ॾिनो वियो त कश्मीर काज़ ते तनक़ीद थी त पाकिस्तान एॾी सारी स्ट्रगल करण जे बावजूदि हिन खे दर्जो ॾेई छॾियो। इहो त इंडिया जी मौक़िफ़ जी हमायत आहे। मसइलो इहो आहे जेकी सूरत हाल आहे हुते आज़ादी तहरीक हले थी, माण्हुनि जो इहो ख़्यालु आहे त तव्हां पुरअमन जदोजहद कयो। हाणे जीअं वज़ीर आज़म मोदी उते मुलाक़ात कई कश्मीरी जेके रहनुमा आहे उन्हनि सां थी, उनखे चए थो उन कामयाबु न थी, पर इहे सेशन हलंदा। इन में अरब इमारात जो वॾो किरदारु आहे। उन्हनि बि पेश कई त कश्मीर जे मसइले सां हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जी सहूलियतकारी मां कंदुमि त हली सघे थो। हली हली टाक्स थियनि ऐं थियणो बि न आहे त ॻाल्हि ॿोल जे ज़रिए ई मसइलो हल थियणो आहे। अच्छा, आख़िर में इहो ॿुधाइजो वञे सभु इलेक्शन जा नताइज त कुझु देरि खां पोइ अचंदा। पहाड़ी इलाइक़ा आहिनि, जीअं मुर्तज़ा साहिबु चयो त 10 हल्का त हितां जा उन्हनि जो रिज़ल्ट त अची वेंदो फौरी तौर ते कुझु देरि खां पोइ, लेकिन पहाड़ी इलाइक़नि जो रिज़ल्ट बि शायदि ॿिए ॾींहुं अचे। पर इन सॼी सूरत में इन सिनेरियो में पलड़ो कंहिंजो छा टफ टाइम ॾेई सघंदी? रिज़ल्ट में कुझु न कुझु नून लीग जो पलड़ो भारी नज़र अचे थो तव्हांजे ख़्याल में? मुदसिर जेके जलसा ॾिसो तव्हां, जेकी वीडियो फुटेज आहे, माण्हू त आहिनि पीपुल्स पार्टी वटि बि आहिनि, नून लीग ते बि आहिनि, ऐं जेकी आहे उहा हिकु जेको पीपुल्स पार्टीअ जी इहा आहे त बाबा हिकु मोदीअ जे खटण लाइ दुआ पियो करे। इमरान ख़ान वज़ीर आज़म जी ॻाल्हि हुन कई, ॿी मोदीअ खे घुराए आयो, शादीअ में घुरायो। त इहा आहे त जेके अगरि सही ॾिठो वञे त पीपुल्स पार्टी जेको मौक़िफ़ आहे उहो बहितरु लॻे थो ॿिन्ही पार्टियुनि खां। पर थींदो इन आहे त कॾहिं बि जेकी सेंटर में पार्टी हुजे, चाहे पाकिस्तान मुस्लिम लीग हुजे, पाकिस्तान पीपुल्स पार्टी हुजे, उहा ई खटंदी आहे। उते हिकु रवायत आहे। नाज़रीन, ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। वठंदासीं ब्रेक, ऐं ब्रेक खां पोइ अफ़गानिस्तान वारे मामले ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं।